गरमा गरम इडली। अउ एती का चटनी पीसत हस वो? सिंपल पानी, नींबू पानी और रसना आय। अच्छा, ओती पिकावत। कौन गाँव के हरो आप मन हा? एकर से हम बेचतेस ना, तभो लेतीस। काला? चखना। संगवारी हो, अचानक हवा करे चालू हो गे। हमन शरबत पानी बांटत रहे ना, देख सकथो पूरा ना, यहाँ के ना संगवारी हो, पूरा तार ह टूट गे, काला बतान। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, नमस्कार। आज के नवा वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज की वीडियो बहुत ही खास होने वाला है, काबर कि संगवारी हो, आज भाभी ह अपन चैनल में शरबत बांटने वाला है अभी। तेकर बर ना संगवारी हो, हमन ह धोवत हन, तो ये मांजत जात हे, मैं धोवत जात हूँ। अउ ना संगवारी हो, एमे शरबत बांटबो कि रसना कते अच्छा रही जाए हे? हैं? नींबू कहाँ मिलही यार? आई हे, एक तो जलजीरा बांट सकथन, जलजीरा, एक तो रसना बांट सकथन, रसना हो, अउ का आथे ओकर अलावा? वो मजा नहीं आया यार, रसना ठीक है। और नींबू डाल दे हल्का फुल्का, अच्छा लगे। और नींबू तो है ही नहीं है, तो कहाँ डाल डरबो? हैं? कतना कनी? जा, मनीष घर ले लेके ला ले। मनीष घर ले? अरे, के रुपया में दिही हो? 100 रुपया के दिही, बहुत सारा है। तो संगवारी हो, फाइनली डिसाइड कर लिए हम लोगों ने कि नींबू पानी बांटना है। अगर नींबू मिल गया तो, मतलब मिल गया तो, नहीं मिलिस ना संगवारी हो, तो रसना बांटबो, और रसना भी नहीं मिलिस तो जलजीरा पानी। देखथन काला बांटथन अउ कतना झन आथे अउ कौन कौन आथे, कौन कौन रद्दा मिलथे, कौन कौन नहीं मिले। एला बंटाए बर रखूँ, तब कुछ ज़्यादा ग्राहक रुकही। देखो, बेचना नहीं है, सेवा काम करना है, काबर कि धूप बहुत ज़्यादा है, नौटप्पा है, तो एक फेंक ही बस बांटना है, बस एक काम करना है सेवा के। कैसे हो? तो चलो देखथन संगवारी हो कौन कौन आथे, और चलो आप मन ला पूरा तैयारी देखात हूँ कि का का मैं हा करत हूँ। तो एकदम व्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, जैसे कि हमन बोले रहे शरबत बनाना ऐसे करके, तो नींबू पानी वाला भी डिस्कस कर रहे हैं। तो का पता चलिस हे कि जो शरबत है संगवारी, मतलब ये जो रसना वगैरह बहुत सारा लाने हो डब्बा, और छोटे वाला 1 रुपये वाला भी हवे, बहुत सारा हवे, मतलब 40 और 90 रुपये के हरे, है ना। और जो शक्कर लाने हो संगवारी हो, ये हवे 250 कुछ ऐसे करके ना। तो ये हवे संगवारी हो 5 किलो शक्कर, और बनाना है, सॉरी, रसना। और ना संगवारी हो, अभी ना मैं हा नींबू लाए बर जाहूँ। त नींबू कहाँ से लाहूँ संगवारी हो? नींबू ना हमर गाँव में ना एक घर हवय हुकेन भाई घर, त ओकर घर नींबू हवय, तभी ओकर घर जाहूँ। तो चलो व्लॉग में एकदम कंटिन्यू बने रहो और सीधा शरबत बनाथन। ये देख, फ्रिज में ना संगवारी हो जमाहूँ, आप मन ला दिखात हूँ का जमाहूँ। तो संगवारी हो देख सकथो फ्रिज में ना एला जमाहूँ और ना पूरा फुल कर दे हूँ एकदम टन टन ले। अब मोर ख्याल से ना एला नहीं रखना रहिस, एकदम कड़कड़ ले हो गए हवय, निकलही तो नहीं निकलही ते। स्टील में झिल्ली में करना है, इसे करके कहात रहे, झिल्ली में भी करके देखे लगी। तो ये स्टाइल रखी हूँ, पूरा सब में करा जमही ताकि ठंडा करे। और ये सब रेडी हो गए और ये भी रेडी हो गए हवय, मंजा धोवा के एकदम चकाचक। ठीक है, एकर अंदर ये हवय। अब चलो नींबू लाने बर जाते हैं। तो संगवारी हो, फाइनली हर चीज़ रेडी हो गई। नींबू बर गे रहूँ त पर मम्मी आही तब दिही बोलिस हवय, काबर कि बोले छोड़। और एती संगवारी हो, काबर कि ओकर मम्मी सियान हरे। ये संगवारी हो, ये जो ड्रम है ना संगवारी हो, एमे पानी रखना है, सिंपल वाला पानी। देख सकथो, मस्त ना छाया पहिना दे हो एला, एकदम मस्त। आइडिया कैसे लगिस बताहू, मस्त। ठीक है, एला पहिनाओ संगवारी हो चद्दर, चद्दर पूरा, और एला पहिनाओ संगवारी हो टॉवेल, ताकि मतलब ये ठंडा बने रहा। अब एमे संगवारी हो एक ठन में हमन नींबू पानी रखबो, छोटे वाला में नहीं, ये वाला में नींबू पानी रख देबो, या फिर एमे रख देबो। और एक ठन में रखना है शरबत, वो जो रसना ला हूँ, हाँ, तेला। ठीक है, अब देखथन कौन कौन आथे, का करथे, व्लॉग में एकदम बने रहो। एमन खेलत हे फ्री फायर। ये देखो संगवारी हो, शाम हो गए, अब चालू करबो बांटे के, 4 बज गए और एती पूरा रेडी हो गए हे, एती बस रेडी करे के बचे हवय, देख सकते हो संगवारी हो। और इतना सारा नींबू ला डरे हवय, 20 ठो हवय और छोटे छोटे हवय ते ह चार ठो हवय, 24 ठो। तो ओला घोरना है। चल जल्दी काट तो नींबू ला। तो संगवारी हो, छोटी साहू निचोवत हे नींबू, और नींबू संगवारी हो मस्त धो धो के निचोवत हे, नौ? और यहाँ पास अभी ये कटने वाला है। चल अब मैं काटे बर भिड़हूँ। और अभी ये दे ना संगवारी हो भरत हूँ, देखो तीनों डब्बा ले जाकर मड़ा रहे हूँ। ये देखो सिंपल पानी, नींबू पानी और रसना आए। तो संगवारी हो, हमर प्याऊ घर देख सकथो, 100K subscriber, हर हर महादेव, किशन साहू प्याऊ घर फ्री चालू हो चुके हे। और इतना झन पानी पी चुके हवय कि खाली हो गए हवय। हालांकि उमन वीडियो बनाए बर मना कर दे रहिस हे। अरे फूलेगा यार, अभी अभी चालू करत हन संगवारी हो। ये कौन सा शरबत है? ए चाची ल पियाओ, कैसे बने? नींबू पानी, रसना पानी, क्या पानी पियोगे? नींबू पानी। चलो, मतलब पियाओ तो। चलो चलो, राकेश प्रिया साहू। Free, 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 free. Free वो फ्री। का? पैसा कोई तो नहीं पिए की के। अरे फ्री है का फ्री। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख सकथो देरानी जेठानी का प्याऊ घर फ्री। फ्री हरे, तब नहीं आती है। तब नहीं आती है ना, गांव में ज्यादा नहीं आए, एक झन आए रहिस हे। आए, पानी पी लोगा? पानी, नींबू पानी घर ले पी के आथे। के झन आइस हे? हैं? वाह, ये हमारे आरा पारा के हैं। का हो गए? कौन? का चीज ला? हैं? पानी है तो कहीं नहीं रुकत ना का, पौवा रहती तो रुक जातीस। कोहेल नहीं लगतीस ना का, पूरे भीड़ जम जातीस। बस चखना, चखना घलो एकदम खतरनाक खाली हो जाती। एकर से हम बेचतेस ना तभो लेतीस। काला? चखना उ इला डिस्पोजल अउ एला। हाँ। बेचते तभो लेतीस और फ्री में देवे तभो लेतीस। फ्री में दे तभो नहीं पिएगा। आए? हाँ, कहाँ कई झन में पैसा में देते, इसे करके नहीं रुके। ये फ्री लो बड़े जन लिखना रही सब, है ना? वो बटा नहीं टंगा है भाई। ए पार अउ लिख दो का? हाँ, हाँ। पीही। अच्छा, ओती पी के आवत। कौन गांव के हरो आप मन हा? करमतरा। यही करमतरा? करमतरा में तो हमर सगा रथे काका। वली जानथो? आए? ओ जानथे। तो तुमन तो सगा निकल गयो। हाँ, क्या बोल रहे हैं? ओ, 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 ओ। ते का बनात हस यार? हमर स्टोरेज फुल हो गया यार। पानी पी लो भैया, पानी। कार वाला मन नहीं रुके। युग्गू मला दे ना, दे डरिस का? युग्गू डुग्गू, ते कैसे करथस रे बेंदरा? आय, काला खोजते या? गंवा गे। चलो, पानी दो ए मन ला, सगा सगा आथे, चलो। पानी पी लो भैया। तो संगवारी हो, बहुत झन ला बांट रहे हैं। संगवारी हो, अभी हवा करे चालू हो गए, जैसे कि देख सकते हो, इतना हवा करे चलत हे, मत। संगवारी हो, अचानक हवा करे चालू हो गई। हमन शरबत पानी बांटत रहे ना, देख सकते हो पूरा ना, यहाँ के ना संगवारी हो, पूरा तार ह टूट के, काला बतान। हाँ, देखो पेड़ वगैरह, और इतना खतरनाक हवा करे चलिस, इतना खतरनाक कि मत पूछो आप मन। पूरा सब ला हमन बितराहन हो, देखो जो नीम पेड़ दिखा तो हमर घर हरे, और यहाँ पास संगवारी हो पूरा टूट गया, इतनी ना सामने पूरा चक्का जाम हो गए। देखो यहाँ पास वो साइड ले, चीचा साइड ले जा सकते हो जी, चीचा साइड ले, चीचा साइड ले, चीचा साइड ले। तो ये पूरा जाम हो गया बहुत। ये गरवा मन, हाँ, एकदम का बताओ संगवारी हो। चलो घर में मिलथन। तो देख सकते हो संगवारी हो, पूरा पार्क मन आए हवय देखे बर। अवे they, पूरा पूरा माई पीला सब्बो झन। अउ छोटी नहीं आहे का? कैसे लुकावत देखत हव? अही दे, अही दे, अही दे, हमर घर के छोटी हवे, यहाँ के छोटी। तो संगवारी हो, फाइनली हम लोग घर आ गए हैं और ये मतलब पूरा भितराट रहे हैं। और सिगड़ी में बनत हे हमर घर सब्जी। का सब्जी बनात हस? हाँ। एमे के लाइट टार्च चालू कर दे ना यार, एमे के ला। गाड़ी के। ओती कर ना, ओती, ओती कर दे, ओती। ऊपर के लाइट ला बंद रख। एकर तो फुल बैटरी हवय। कर दे। कहीं नहीं होय। अरे अब अरे रहन दे ना, काम आही। खाना खाए के बेरन करबो। एला गाड़ी ले एती घुमा दे ना, मुड़ी ला। हाँ बॉस, क्या बोले? फोन आथे? अरे तोरे को। तभे कहा तो मोर कर तो दू ठन आईफोन नहीं है, क्योंकि छी यार, इतना दंदियावत हे घर, का बतान। का बोलना चाहत हस, बोल दे। नहीं। शरबत पानी पीबे? नहीं। बहुत पी रहे त काला पीबे बे। वही तो, 10 घाव पीट रहे भाई, 50 रुपये पीट रहे। का साग बनात हस? दार की दादा। दार की दादा। चवाही भाजी नहीं बनातेस वो, का कहिथे? हाँ, कतका बेर टोरते तोर काम करत रहे ना, पीसे बर के गया हूँ। का भाजी के हूँ? चौलाई भाजी नहीं थे। नहीं वो चेज भाजी। चेच भाजी, चेच भाजी। तो संगवारी हो, मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा। तो संगवारी हो, हवा अगर चली तो पूरा मन ह बंद कर दे रहे हवन बाटना, देख सकते हो पूरा हाँ पस परे हवय। तो मिलबो नवा वीडियो में, और बहुत झन ला बांट रहे हैं और न संगवारी हो बचे हवय। हाँ, अभी शाम कन घोर रहे हैं तो सुबह कन भी बांटत बन सकथे, मतलब बचे हवय का सत्संग वाला आने वाला है ना संगवारी, ओला पूरा बांटबो। और बाकी मोर 1 लाख सब्सक्राइबर हो, बहुत बहुत धन्यवाद। आए बाय टाटा, बाय बाय टाटा। ये लाइट कैसे नहीं जलाती यार मोर? तब बोल बाय बाय। तो संगवारी हो, देख सकथो हमर घर बनत हे गर्मा गरम इडली। अउ एती का चटनी पीसत हस वो? मिर्चा चटनी। ये, अउ मिर्चा हरे का वहाँ? मिर्चा हे। एती बनत संगवारी हो इडली। गरम हे गा, एकदम गरम हे। देखो, आप मन ला दिखाए बर मैं हाथ ला घलो जरो डरथों। ता? ये पल्लू।